आगाव्या रेड्यांचो हैदोस चालू असतानाच आता दोडामार्ग मल्ल्या वाठारात फाटल्या 4-5 दिसांसावन हत्तीच्या कळपांचो धुमाकूळ। गेले 22 वर्ष हत्तीचा वावर चालूच आहे आणि आता तर काजूचं सीझन आहे आणि या काजूच्या सीझनात लोकवस्तीत हत्ती दिवसाढवळ्या फिरायला लागलेत। त्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या जीवाला तर धोका आहे। त्याचबरोबर गेली 2 ते 4 दिवसात माझी आणि इतर सर्व शेतकऱ्यांचे लाखोचं नुकसान झालेलं आहे आणि ह्या नुकसान भरपाई जी शासन देते ती तर तुटपुंजी असते आणि त्यात शेतकऱ्याचं काही नुकसान भरपाई होणार नाही आणि जी झाडं मोठी आम्ही जी मुलाप्रमाणे पालपोषण केलेली होती ती झाडांचं पूर्ण उद्ध्वस्त केलेलं आहे हत्तीने आणि वन विभाग आणि शासनाने या हत्तींचा तात्काळ बंदोबस्त करावा आणि वाढीव रकमेचा पण विचार करावा शेतकऱ्यांचा। कारण सर्व नेते लोक आणि सरकार हे मतदानाच्या याच्यात व्यस्त आहेत पण शेतकऱ्याकडे बघणारा कोण नाही। तर आमची विनंती आहे की शेतकऱ्याकडे लक्ष देऊन ह्या हत्तींचा तात्काळ बंदोबस्त करावा। नोकरी नाशिल्ल्यान शेता कुळागरां करपाक फुडें सरले खरे, मात दर वर्सा हीच स्थिती। शेतकार हवालदिल सरकारा कडेन आनी राना खात्या कडेन मागणी करून थकले, मात कांयच उपेग ना। आता तरी सरकारान हातून लक्ष घालून शेतांचे लुकसाण करपी ह्या हत्तींच्या कळपांचो बंदोबस्त करचो म्हूण शेतकारांची मागणी। नमस्कार। मोल्ल्या हांगासर हत्तीकडून मोठ्या प्रमाणात सुपारी, केळी तसेच इतर बागायती जे पिकावळे आसा त्याचे लुकसाण केलेले आसा। या प्रकरणाची माहिती अशी की गेले 2-3 दीस जाले सलग हत्ती आसा ते दिसाचे तसे रातचे येऊन शेतकऱ्यांचे जे शेती आसा तेजी नासधूस करता। हे जे हत्ती येता ते कळपान येता, ताका लागून जे शेतकारी तांकां धांवणोवपाक वयता त्यांच्या जिवाचेर बी तेंचो धोको आसा, कित्याक जेन्ना ते तांकां धांवणोवंक वयता तेन्ना तेंच्या आंगाचेर ते धांवून येता। एका लागून शेतकाराच्या एका सायडीन तेंची पिकावळी बी नश्ट जाता आणि दुसऱ्या फावटी तेजे तांकां धांवणोवपाक वयता तेन्ना तेंचे आंगार सुद्दां धांवून येता। पयलीं जेन्ना ह्यो प्रकरण जालें तेन्ना शेतकारान तांकां फटाके मारून धांवून घालपाचो प्रयत्न केलो। ह्या वेळार जो फटाके मारले तितून ते उसळून उजो सुद्दां लागलेलो आसा। ह्या संबंधीत शेतकारांनी कित्येक वेळा वन खात्याक कळयले। वन खातें येता पूण तितल्या पुरती ते हत्ती वयता पूण परत दुसरे दिसा अशेंच प्रकरण जाता। ताका लागून जे शेतकार आसा ते आपले मेहनतीन जे पिकावळ करता ते अशेंच एका मिनटान तेजे नश्ट जालेले वयता। काल जेन्ना शेतकार येयलो तेन्ना तांकां शेतकारांचे मोठ्या प्रमाणात हत्तीन नासधूस करून लाखोचे लुकसाण जालेले आसा। या प्रकरणार संतोष मोरये यांची जी पिकावळ आसा ती आता केलेली परत पयली केलेली आणि अशेंच खुबशी जी पिकावळ केळी, सुपारी आणि इतर पिकावळ हेजे खूब लुकसाण जालेले आसा। ताका लागून तेंच्यांनी सरकार कडेन मागणी केल्या की बेगिना बेगीन आमची लुकसाण भरपाई दिवपाची। तशेंच जे हत्ती आसा तांकां ह्या जंगलासून तांकां हांगासून व्हरून दुसऱ्या कडेन तांकां धांवून घालपाची अशें तेंच्यांनी मागणी केलेली आसा।